कुते जे चक वारो मर्ज़ु एड्ज़ जे मर्ज़ खां बि वधीक ख़तरनाकु आहे एड्ज़ जो मरीज़ु त ज़िंदगीअ जा घणा साल ज़िंदा रही सघे थो पर कुते जे चकु पातल मरीज़ वक़्तु सिर इलाजु न थियणु सबबु ॾींहनि अंदरि ई मौत जो शिकारु थी वञे थो लाड़काणे ऐं आसपासि जे इलाइक़नि ख़ासि तौर ते ॿारड़ी वारनि इलाइक़नि में छितनि कुतनि जो आज़ार इंतिहाई वधी वियो आहे पर हुकूमत तोड़े लाॻापियल इंतज़ामिया पारां को बि ततारक नथो कयो वञे जंहिं करे केतिरा ई महसूम इंसान मौत जो थी वञनि था कुते जे चक जो इलाजु शुरूअ में चोॾहं सुयूं लॻाइण ज़रिए थींदो हुयो पर हाणे इहो इलाजु पंजनि सुयुनि ज़रिए थिए थो सरकारी तौर ते कुते जे इलाज जूं दवाऊं इंतिहाई अणलभ आहिनि ऐं तौर ते सिफ़ारशी माण्हुनि खे चक जूं सुइयूं ॾिनियूं वञनि थियूं जॾहिं त निजी मार्केट में कुते जे चक जो इलाजु ग़रीब माण्हुनि जे पोच खां घणो परे आहे ऐं इहो इलाजु मरीज़नि खे वक़्तु सर न मिलण करे मरीज़ु हर सूरत में मौत शिकार थी

त हू हंजूं हारे रहिया हुआ कुझु अर्सो अॻु गोगारे जे हिकु नौजवान रहवासीअ खे पिणु कुते चकु पातो जंहिंजो इलाजु वक़्तु सिर न करायो वियो ऐं नौजवान अजतनाक मोत शिकार बणिजी वियो कुते जे चक जो असरु कीअं फैलिजे थो इन बाबति लाड़काणे जो मशहूरु डॉक्टर प्रोफेसर ख़ुर्शीद अब्बासी ॿुधाए थो जी बै साहब असुल में ही जेको ॿारु हाणे तव्हां ॾिठो छोकिरी आई हीअ नियाणी उनजी हिस्ट्री आहे त उन छिते कुते चकु पातो हुओ ॿ महीना खनि अॻु में ऐं उनजी निशानी इहा हूंदी आहे त असां छिते कुते जो चवंदा आहिनि त हयो आहे त उन कुते टे ॾींहं नज़र में रखिणो हूंदो आहे थी सघे थो उनखे त जीअं ख़बर पए त मरी थो वञे या न जे टिनि ॾींहंनि जे अंदरि उहो कुतो मरी थो वञे त इहा उनजी निशानी थी त माना छितो कुतो हुयो हूंदा आहिनि छाकाणि त जेकॾहिं टुका न लॻंदा त बीमारी थी सघे थी ऐं बीमारी थियण खां पोइ उनजो को इलाजु को सिर्फ़ु इन इलाजु इन खे हाइड्रोफोबिया बीमारी जो नालो जेको छिते कुतो पाइण जे चकु पाइण सां थिए थो उहा आहे हाइड्रोफोबिया ऐं उन बीमारी जॾहिं थी वञे थी त उन खां पोइ का अहिड़ी दवा कोन्हे कंहिं बि क़िस्म जो इलाजु कोन्हे जेको उनखे ॾियण सां हुनजी ज़िंदगी बचाए सघिजे या बीमारी ख़तमु थी सघे उन खां पहिरियों बचाउ इहो आहे त जीअं ई मिले अॻु में ई पहुची वञे त उन छिते कुते बचाव जे टुका लॻंदा आहिनि रेबीज़ वैक्सीन चयो वेंदो आहे जेका सरकारी अस्पताल में मौजूदु आहे न त प्राइवेट सेक्टर मां बि मिले थी पई उन जा डोज़ेस लॻंदा जो कोर्स उन पंज डोज़े जे कोर्स सां उन जो बचाव थी सघे थो मुम्किन आहे ऐं जेकॾहिं न लॻाया त माना ज़िंदगीअ जेको आहे जे तरह हुकूमत तोड़े समाजी इदारा या एन जी ओस पारां एड्स जे बीमारी खां बचाव लाइ सुजाॻी मुम हलाई वञे थी अहिड़ी तरह इहा वक़्त जी अहम ज़रूरत आहे त कुते चक बाबति पिणु सुजाॻी पैदा कई वञे त शहरी ख़ासि तौर ते ॿारड़ी जे इलाइक़नि जा माण्हू कुते जे, जे चक जे ख़तरनाक असरनि खां बाख़बर रही सघनि ऐं कुते जे बग़ैर कंहिं पल विञाइण जे फौरी तौर तो तू उन मरीज़ के जैसे कुत्ते चक पात है सरकारी तौर तो पर इलाज फराहम करा तो मौत का बची सके। कैमरामैन अजीज कॉवट सा गड सैद महदीश शाह महरान टीवी लाड़कानों